सूरज संध्या का वीडियो देखने से पहले सब्सक्राइब कर लीजिए। अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। गाँव भर के लड़का के आपस में ही तलरा दिले बा। गाँव भर के लड़का के आपस में ही तलरा दिले बा। हलरा दिले बा तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। छोट बर सब के हुलब के बीमारी धरा दिले बा। हाँ धरा दिले बा तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। जेने देखाओ ने सुना चर्चा बाबे तोहारा के देखी के हो मन हमर बहुते बौखे। जेने देखाओ ने सुना चर्चा बाबे तोहारा के देखी के हो मन हमर बहुते बौखे। जितना लड़का रहे प्यार में तो तोहरा पिटा गइल बा। जितना लड़का रहे प्यार में तो तोहरा पिटा गइल बा। हाँ पिटा गइल बा तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। कितना छौरा नाम तार लिखले बाबे हाथ पर। हम हो तो मिले खातिर जान घुमतानी रात भर। कितना छौरा नाम तार लिखले बाबे हाथ पर। हम हो तो मिले खातिर जान घुमतानी रात भर। राइटर धर्म सूरज मिल के तो ले बा। राइटर धर्म दीपक मिल के तो ले बा। हाँ ले बा तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। तोरा लहंगा के नीचे वाला जान मारे करा दिले बा। आगे जो नगे मार करा